छेनी। जन्मे वाळो उपकार फेर जावो, पण शरण जावो, लंग जावो भोपार, भोपार लंग जावा करण। जय सेवालाल, जय जय सेवालाल, मन मन प्यारे जय सेवालाल, जय सेवालाल, जय जय सेवालाल, मन मन प्यारे जय सेवालाल हो, सेवालाल, जय जय सेवालाल, मन मन प्यारे जय सेवालाल, जय सेवालाल, जय जय सेवालाल। वाह भाई, वाह भाई। वाह भाई, वाह भाई। वाह भाई, वाह भाई। हा, हा। हो। करतानी हमारे भजनेबद्दल, काय नाव? नामदेव लक्ष्मण राठोड, वोरे सामती 101 रुपया सप्रेम भेट दिने। धन्यवाद सर। मन मणियान आवरलो, मन मणियान आवरलो, वेळ घडी म सावरलो, वेळ घडी म सावरलो। मेरे भाइयों, मनक्यारो मन कने एके जागे स्थिर रच काई? कने स्थिर रच? कधीतरी भटकू करच, भटकू करच। मेरे भाइयों, हा, अब काई काई मनक्या धंदे म आतानी बेसगे, आतानी फेर शरीरेती आता बेसगे। पण मनेती कधीतरी मन कधीतरी भटकरोच, कधीतरी भटकरोच। काय करे भाई, गडबड, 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 गडबड भजन सांभळे नाव गो। हा, बळद बारत म्हणजे ते काई कोटार काई बांधो न बांधो को, कसो करे भाई, काय करे भाई, असे तरे काई काई मारी याडी बेन देर भजन सांभळे नाव की गडबड, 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 गडबड। बापू आयो भजनेन, बापू आयो भजनेन कर, काय करे याडी, गडबड सडबड भजन सांभळे नाव की, घर बाटी पाणी नाकी, काई बाटी वडी ढाकी न ढाकी, काई मिनी खा जावच, उंदर खा, बोका खा जावच। असे तरे मेरे भाइयों, शरीरेती आता छ मारी याडी, पण मनेती गोरो मन घरेर माई कुठा। मेरे भाइयों, आणि मनेन एकाग्र करे सारू ई भजन छ, ई कीर्तन छ। सज्जनो, मेरे भाइयों, मनक्यारो मन कसो छ? हा, मन एके जागे कनाई स्थिर रई, कनाई स्थिर रई। ये लो नव इंद्रिय छ। हा, ये आखी, कान, ये से जिमतिम भटकू कर, जिमतिम भटकू कर, जिमतिम भटकू कर। काई काई मनक्या भजन बोलेवाळे समोर टक देखू कर, टक। हानू देखू कर। जना काई काई लोक महाराजेन वाट काय भजन सांभळरो भामाट। एक चित्तेती सांभळरो। पण ओर ध्यान ओर वोडी, आखी वोडी। पण ध्यान दुसरे वोडी। लार काई मनक्या खुसबुस, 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 खुसबुस बात करू किदे। तो ओर कान जो पण लार। ध्यान आग, कान लार। वो पण घणी वेळा कसा, काई केरो तुम्हार बद्दल, काई खुसबुस, खुसबुस करो तो। असे तरे, मेरे भाइयों, मन एकणी, ध्यान एकणी, आणि हे मनेन एकाग्र करे सारू, साधु संत के, की एक नाम चित्त दृढ धरी मना हरिसी करुणा। जना देव आपणे कृपा वे, देव कृपा। वर्षा देवा। जीवनेम काई करी चाहे? हा? कुणस वात सांभळी चाहे? सांभळे छ जकोणस सांभळी चाहे, फालतू वात न मनक्या सांभळी चाहे। तो काम करे छ, ऊच काम करी चाहे, फालतू काम न मनक्या करी चाहे। जे बोले छ जकोणस बोली चाहे, फालतू उदळा न बोली चाहे, मनक्या उदळा। जे सांभळे छ जकोणस सांभळी चाहे, कचरपटी न मनक्या सांभळी चाहे, कचरपटी न सांभळी चाहे। म्हणजे आपणे शरीर धिंगाणो वे जाय, धिंगाणो वे जाय। तो असे तरे मेरे भाइयों, साधु संत केगे की ए भल्या माणसा, ई जीवडा क्षणभंगुर छ, क्षणभंगुर नाही देहाचा भरोसा, कोण दिवस येईल कैसा कोण जाणतो। असे तरे ई जीवडा नो गॅरंटी छ, एर गॅरंटी छे, एर वॉरंटी छे। प्रत्येक कंपनी, प्रत्येक वस्तू गॅरंटी वॉरंटी कछ, गॅरंटी वॉरंटी कछ। वो कच की भाई ही बल्ब छे, एलईडी बल्ब। वो कच की बा हा बल्ब उडाल्यावर वर्ष 2 वर्षाने बदलून मिळेल। बदलून मिळेल. पण हनू छ काई, माणूस मेल्यावर दुसरा माणूस बदलून मिळेल असं नाही. हनू छेनी. तो मेरे भाइयो, ये वर्ष काई गर्व घमेंड करिया, जेवढा क्षणभंगुर छ करन, जो आचवाद छ, जेन आचवाद कछु, वो आचवाद ये करता ही आपण ये दुनियाती रवाना वे जावा, रवाना। तो आज वेळ रमेम, कुदेम, नाचेम, कुदेम, एवढी एवढी हेंडे फिरेम, ई दन जाते रेवाळ छ, दन वेळ घरी आपणे सर्व थांबेवाळ छेनी। कारण आजेर दन सवार कोनी आव, सवारेर भरम कोनी आव। तो अशे तरे हा वेळेन महत्व द्यायचा, वेळेन महत्व। आजेर घरी सवार आव कोनी परम आवनी। आजेर घरी सवार आयनी रे परम आयनी। ए भाई। आजेर घरी सवार आयनी रे परम आयनी। आजेर घरी सवार आयनी रे परम आयनी। भाई वा। सवार आयनी रे परम आयनी। हो, हो, हो। आजेर घडी सवार आयनी। आजेर घडी सवार आयनी, परम आयनी। कारण हा वेळेन महत्व द्यायचं आहे। आजेर घडी सवार आयनी रे परम आयनी। आजेर घडी सवार आयनी रे परम आयनी। हो, हो। कारण हमारे भजनेबद्दल आपण ये भरोसे न द्यायचे आहे की हम 100 वर्ष बचेवाळ छा, कंटिन्यू थोडी। जेवढा क्षणभंगुर छ करन, करले असो काम, करले असो काम। आयुष्य दन एक एक कमी रे। हाव लागसे मगेर तुन, हाव लागसे मगेर दन भुगतारे। तुझको बाळा हाते भया, हाते भया नी हा। हा भाई वा। आयुष्य दन एक एक कमी दे रे। हाव लागसे मगेर दन भुगतारे। अरे तुझको बाळा हाते आयनी रे, फरन आयनी। ए भिया। ई करू, ई करू, ऊ करू करता करता पुढे। चीज को शरीर जना प्रमातेन भिडे। अरे इंद्रा व्यवहार गेली रे कपेस गेली। भाई वा, भाई वा, भाई वा। आयुष्य दन एक एक, एक एक कमी कमी वेरे छा। मेरे भाई बडरे कोई। हाव लालचे म दन गुजारे छा, हवे म लावे म, हवे म लावे म, ई ला, ऊ ला। हा, मोत वर हाव पर, मोत वर हाव पर आपली बली हाव। छुटगो बाळ हाते वाईनी, फरन आयेवाळ छेनी। कारण एकदा वेळ चली गी, शरीर छिनगो, पण जमेवाळ छेनी। आजे घडी सवार, हा भाई वा। ई करू, ऊ करू करता करता बुडे। वेळ चली। हो, मेरे भाइयो, बुडे हो मिठ्या। आणि बुढापेर माई कच शरीर छिजावच। हे इंद्र अवयव शिव ढिले पड जाव। आखीती दिसाई, कानीती आटाई। सज्जनो, मेरे भाइयो, आणि पछ जको से वात आपणेन आठवण आवच। आठवण आवच की भाई, ई करा, ऊ करू, जमेनी, ऊ साध्य वेनी, कारण करले असो काम, भजले असो राम, मर गए आपण डूब गई दुनिया। जनाती आपणेन कळेन लगो, जनाती आपणेन समजेन लगो, हम आज वात करी चाय, देवेर नामस्मरण करी चाय, देवेर भजन हम सामळी चाय। हा, असे तरेर प्रेमदास बापू केतानी चलो। आज भी ज्योतिरामजी बापू आपणेन केरो छ। कारण जो योग्य विचार छ, योग्य वात छ, वोज वात हम सामळी चाय आणि वोज काम आज हम ऊ करी चाय। असे तरेर आजेर घडी सोनार आयेनी रे, परम आयेनी। आजेर घडी सोनार आयेनी रे, परम आयेनी। घडी घट तारो बिना छेनी भरोसो। हमारे सोनालीबाई नंदकिशोर आडे, राहणार देवकतवाडी, बापूर पोती, ओरी समुती 51 रुपया असे सप्रेम भेट दिने छ। वोज प्रकार आजेर घडी। हमारे अशोक तुकाराम राठोड सरपंच साहेब, ढोळकेवाडी, ओरी सामुती 51 रुपया। दादाराव शिवाजी जाधव, जेमला नाईक तांडा देवीनगर, ओरी सामुती 51 रुपया। धन्यवाद सर। कामे माई काम रेजो देवे पर ध्यान। देवेर भक्ती करे सारू, देवेरो भजन करे सारू। नेहमी बापू, प्रेमदास बापू केतो तो, ज्योतिरामजी बापू आज भी केरो छ। देवेर भक्ती करे सारू टेकडा बेसेर गरज छेनी। गरज छेनी, हाती काम मुखी नाम, हाती काम मुखी नाम। ई सावता माळी किदो, सावता माळी किदो, ओरे घर भगवान विठ्ठल आयो, मेरे भाइयो, असे तरेर। आणि सावता माळी काही उपरती वे, साधू संत वे, वो काही उपरती पडे कोनी। मनक्या माईतीच वेताणी वो संत हुये, देव हुये, ई वात आपण करतू आवच, करतू आवच। कारण करता करिता ऊ छ भगवान, केरो ज्योतिराम गाडी बिगड जाय। ई जो गाडी छ नरदेहेर गाडी, ई कणा बिगड जाय, कणा काही ये पर आपत्ती आव जाय, विपत्ती आव जाय, ई केतू आव, कोनी केतू आव। आपणे जगे मुसाफिर आयचा, मुसाफिर। धन माया छोडन शेजारो मुसाफिर रे। धन माया छोडन शेजारो मुसाफिर रे। हा। हा, हा। ए, धन माया छोडन शेजारो मुसाफिर रे। हमारे शिवाजी राठोड, शिवाजी राठोड, हमारे लेक्चरर प्राध्यापक साहेब, साधुभाऊ, उंदूर समिती दिस 100 रुपया, ढोलकीवाळेन 50 आणि झिलकरीन 50 रुपया असे सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद मेरे भाइयों।